लीलरवाए गुरुजी कितना दुखवा लिख देनी। लीलरवाए गुरुजी कितना दुखवा लिख देनी। दुखवा के मारल हम माई लगे गोइनी। दुखवा के मारल हम माई लगे गोइनी। माई नहीं समझे हमर दुखवा ए गुरुजी। माई नहीं समझे हमर दुखवा ए गुरुजी कितना दुखवा लिख देनी। लीलरवाए गुरुजी कितना दुखवा लिख देनी। दुखवा के मारल हम पापा लगे गईनी। पापा आगे गोइनी हो पापा आगे गोइनी। पापा नहीं समझे हमर दुखवा ए गुरुजी। पापा नहीं समझे हमर दुखवा ए गुरुजी कितना दुखवा लिख देनी। लीलरवाए गुरुजी कितना दुखवा लिख देनी। लीलरवाए गुरुजी दुखवा के मारल हम भैया लगे गोइनी। दुखवा के मारल हम भैया लगे गोइनी। भैया नहीं समझे हमर दुखवा ए गुरुजी। भैया नहीं समझे हमर दुखवा ए गुरुजी कितना दुखवा लिख देनी। लीलरवाए गुरुजी कितना दुखवा लिख देनी। लीलरवाए गुरुजी दुखवा के लेके हम भौजी आगे गोइनी। दुखवा के लेके हम भाभी आगे गोइनी। अरे भाभी न समझे हमारा दुखवा ए गुरुजी। भौजी न समझे हमारा दुखवा ए गुरुजी कितना दुखवा लिख देनी। लीलरवाए गुरुजी कितना दुखवा लिख देनी। लीलरवाए गुरुजी पहिला में दाया मांगी दूसरा में चर्चा। पहिला में दाया मांगी दूसरे में चर्चा। तीसरे में नम शिव नमनिया ए गुरुजी। तीसरे में नम शिव नमनिया ए गुरुजी कितना दुखवा लिख देनी। लीलरवाए गुरुजी कितना दुखवा लिख देनी। लीलरवाए गुरु